ले, 1 घंटा ले 2 घंटा होगे बहिनी। ओ खेतेच म एक मांग ला नींदत होही बा। आही तहन ला देता नी सोही घर म। ओला सुताए सुताए, बइठारे बइठारे खवाहूं। तेखर ले का बूता जोंगा बा? ओखर आत ले का बूता ला सोचंव? तेखर ले एक काम करथंव बहिनी, मोर मुड़ पिरात हे कहिके रोवंव वो। गोईमान आही तहन ले तेल सोंटवाहूं, मुड़ी ल ठोकवाहूं। गोईमान में हिच मेर बइठ के रोवंव वो। मैं का करि के का करि डारेंव डोकरा वो। मैं अइसन दुख ला नइ जाने रेहेंव डोकरा वो। दाई। काय बेटी? काबर रोत हस दाई? मोर मुड़ ह ना बेटी। हाँ दाई। एकदम पिरात हे बेटी। पिरात हे दाई। तिही मेर बइठे रह दाई, मैं तुरंत ना डॉक्टर बुला के लात हंव दाई। ए बेटी। काय ए दाई? ए डॉक्टर अउ गोली दवाई म नइ माड़े बेटी। कामा माड़ही दाई? मोर मुड़ी ले कन चपक देते बेटी। तहन माड़ जाही दाई? हाँ बेटी, माड़ जाही वो। हाँ, ले चपकत हंव दाई। हाँ बेटी। हे दाई, हे दादा, हे दाई, हे दादा, रख दे, बंगड़ी, बंग, बंगड़। अइसने चपकबे रे, नास होतिस। वो 10 किलो वाले घला लान तो दाई, एखर मुड़ी म कचारन दे, पक ले कोहड़ा बरोबर फूटही। तोला का पिराही वो? तोला का जनाही वो? हमर पिरात हे, हमर जनात हे। तोर ह पिरात हे, तोर ह जनात हे, त बेंदरी बरोबर नइ कूदते, पुच पुच कूदत हस बेंदरी बरोबर। ले, मोला बेंदरी बना हे। एकदम पिरात हे डोकरा। बने पिरात हे। ए डोकरा। का हो? डोकरा वो। का होगे? गोली ला देते कथों डोकरा। तोर बर? हाँ डोकरा। हाँ? हाँ, तोर बर जात हंव, गइहा लक्ष्मी खदान लाहूं गोली। सही डोकरा। हाँ, एंडोसल्फान लाहूं, खाबे पट ले मरबे। चल हट ओड़ा। ते बिल्कुल साइड रह। साइड हे ना। मोर आँखी के नजर में मत आते, बता दे। अरे साइड हे पोतना। कहाँ रे हर घर लिपनी? अउ का बूता जोंगा वो? अइसन में नइ नेतिस। तेखर ले खेत डहर भेजंव वो। ओला पक्का खेत डहर भेजहूं, ए दारी बिना नींदे आही। ओ बंगड़ी खर नइ हे वो। नींदे बर तो भेजे बर भेजहूं वो। एला कतको भेजहूं तभो ये नी कमा सके, जुड़जुड़ही का कमाही? रेंगथे तइसे माछी ह नी मरे दाई। तेला मैं बूता जोंग के का करहूं वो? तेखर ले मैं एक ठन बात सोचे हंव वो। रमेश ला बलांव अउ कोनो मेर ले अलवा जलवा कानी खोरी खोज के ला लेतिस कथों दाई। ए रमेश! रमेश! काय दाई, काय हो? कहाँ गे रहे ते हरे? मैं तोर आगूच में खड़े हंव दाई। मोर आगूच में खड़े हस रे? त वो। सुनत हस रमेश? काय दाई? एक ठन मोरो मन म लालसा हे बेटा। का बात हे दाई? हमर बस्ती म मोर ले पाछू आय हे तेन दीदी बहिनी मन ला देखथों बेटा। हाँ। सुग्घर गली म गोड़ ला लमा के नाती नतरा ला खेलात बइठे रथे बेटा। सही बात हे दाई। मोरो मन ह ना देखथों त एकदम कलपथे। काश कहूँ मोरो घर में एक ठन नाती नतरा रतिस बेटा। हाँ दाई। त महूं हिल धर के हलात झुलात सही बात हे दाई, काबर आशा नइ लगही, लगथे सब अपन अपन नाती मन ला धर के बइठे हे, त तोरो आशा लगही दाई। हाँ बेटा। त तोर का विचार हे दाई? सुनत हस संतोष, ए, रमेश। हाँ दाई। ए बहू ला आय हमर घर में 15 साल होगे बेटा। होगे दाई। एला बाल बच्चा नइ दे रमेश। कइसे बतात हस दाई, काबर नइ दिही, दिही बा, दिही। अई नइ दे रे, कब दिही रे? नइ दे ओला। दिही दाई, सियान आदमी वइसन नइ कहय दाई, दिही। सुनत हस रमेश? ओए। हमरे असन सियान मन का केहे बतांव बेटा? का केहे दाई? भागत भठलिया के टंगड़ी ल टोर। अई भागत भठलिया के टंगरी ल टोर, कानी खोरी ल बना ले बेटा, फेर अइसन बंगड़ी छोड़। एक नंबर हाना जाने दाई, पहिली के सियान मन हाना जाने। एला नइ दे बेटा। सही दाई। सुनत हस रमेश? हव दाई। तोर बड़े दाई रायपुर ले मोला फोन लगाय रिहिसे बेटा। काबर लगाय रिहिस दाई, काबर हो? तोर नाती नतरा नइ आय वो, तैं ह बेटा ला भेज, मैं ओखर बर बहू खोज के रखे हंव कहिके। सही दाई। तैं तत्काल जा रायपुर बेटा। सुनत हस दाई? काय ए? तोर बात ला कोनो कोती नइ काटे, त आज तोर बात ला कइसे काटहूं दाई? हाँ बेटा, तैं मोर बेटा हस रे, तैं कइसे मोर बात ला काटबे? सही बात हे दाई। ए रमेश। ओए। तैं तुरंत तत्काल जा बेटा। बिल्कुल जाहूं दाई। तैं ओ बहू ला एकदम छांटनी मार के लाबे बेटा। त अइसने थोड़े जाहूं दाई, बिल्कुल पैसा उसा लगही ना। मैं तोला पैसा देहूं रे। हाँ। तैं ओ बहू के, हाँ, अगल ला देखबे बेटा, बगल ला देखबे, आगू ल देखबे, पाछू ल देखबे, ऊपर ला देखबे अउ नीचे ल देखबे बेटा। हाँ दाई। छांटनी मार के बहू लाबे। बिल्कुल छांटनी मार के लाहूं ओ। मैं तोला पैसा देथों रे। हाँ दाई। पैसा के कमी नइ हे डोकरी करा, पैसा के फैक्ट्री हे रे। हाँ दाई। तैं चिंता झन कर। लानथों बेटा, तिजौरी ल हेरथों रे। ला दाई, ला, ला। ए ले बेटा, जल्दी आबे बेटा। बिल्कुल, तैं हा दुवारी म लोटा म पानी धर के खड़े रहबे दाई। मैं बिल्कुल लोटा म पानी धर के खड़े हूँ तोर बेटा। बेटा हा जात हे तेन हा धर के लाही वो। तैं जेन गोड़ म जात हस, हाँ, उही गोड़ म आबे बेटा। बिल्कुल दाई। जल्दी आ बेटा। हाँ दाई। तभो ले 15 साल हो गे मोर संतोषी ला एक शब्द मोर पूछे के धर्म बनथे। काबर ओला बिना पूछे जाहूं त ये काम नइ बने। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? अब देखत देखत, इंतजार करत करत मैं अतका दिन ल सामान ल निकाल देंव संतोषी। अब मोर मन में एक ठो विचार आवत हे कि तोर ओ बहिनी ला लेतेंव का? का होही स्वामी, ओखर बर ना मैं इनकार नइ करंव स्वामी। आज ओला ला लेबे ना, ओखर पीछू में भगवान हा महू ला दिही। हाँ, वही बात हे। लेकिन संतोषी। जा स्वामी, लेकिन ना, ई संतोषी के याददाश्त ला मत भुलाबे। नहीं भुलाओं संतोषी। अइसे? हाँ। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तो। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला गा। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला गा। परत हंव तोर पइया, परत हंव तोर पइया, ए मोर सइया गा। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो। चल, पहुंच गेंव मैं रायपुर राजधानी स्टेशन में। कतका भीड़ हे, कतका भीड़ हे, काबर मैं तो कभू आए नइ हों। अउ बड़े दाई के घर ला देखे घलो नइ हों। कोन ला पता लगांव, कोन ला पूछंव? चल, एदे किराना दुकान दिखत हे, एदे मेर होटल के दुकान दिखत हे, उही डहर जाके पता लगाना चाहिए। आही मोर सुरता ये मोर जान, आही मोर सुरता ये मोर जान, त मार देबे मिस काल वो। कभू के मन परही, त आबे मोरे रानी दारा गाँव। कभू के मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। आही मोर सुरता ये मोर जान, आही मोर सुरता ये मोर जान, त मार देबे मोला मिस काल वो। कभू के मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। कभू के मन परही, त आबे रानी दारा गाँव। कभू के मन परही, त आबे रानी दारा गाँव। कभू के मन परही, त आबे रानी दारा गाँव।